नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। अकुशल कथं छु अहिरोत्तप्प जुल। कुशलपाखें हिरि ओत्तप्प, हिरि ओत्तप्प धकाः धाइ। भगवान गु थ्व हिरि ओत्तप्प धर्मयात कुशलपाखें काल धाःसा, अकुशलपाखें काल धकाः धाःसा ला, म्हिगः कने धुने अकुशलपाखें काल धाःसा, अहिरिक अनुत्तप्प धइगु थ्व अकुशल चैतसिक फुक्क अकुशल धर्मयात मूल हेतु कथं सम्बन्ध जुयाच्वंगु चैतसिक धर्म निगू का। फुक्क हे अकुशल चित्तयात सम्बन्ध जुइपट्टि। ला, लोभ चित्त गुलि लोभ चित्त दु, द्वेष चित्त दु, मोह चित्त दु, फुक्क अकुशल चित्तयात मूल हेतु कथं सम्बन्ध जुइगु चैतसिक खः थ्व अहिरिक अनुत्तप्प। अनंलिपा कुशलपाखें काल धकाः धाःसा ओत्तप्प धइगु नं तसकं महत्त्वपूर्ण धकाः धइगु अर्थ छु ले धकाः धायेबलय् लोके व्यवहारय् गुलि नं जुइगु मज्यू मभिंगु ज्या, अकुशल कर्मत खः, पाप कर्मत खः, उकेत पुरा हे पालन याइगु धर्म। मज्यू मभिंगु धक्के धर्म जुयाः लोकपालक धर्म धाइ। लोकयात पालन याइगु धर्म। थ्व लोकयात थःम्हं दुदुचि चले याइपट्टि मखु, धर्मानुकूल पालन याना वनेत हेतु जुइगु कारणं यानाः थुकेत छु धाइ? लोकपालक धर्म। थ्व निगू धर्मयात कुशलपाखें काल धाःसा का। अनंलिपा झी छु देव धर्म धकाः नं धाइ का। थ्व देव धर्म जातक धकाः अलग हे दु नि, देव धर्म जातक ला। का झी थ्व दु नि, थ्व हिरि ओत्तप्प निगू धर्मयात झीसं निगू धर्म कथं धाये धुन। छगू छु ले देव धर्म धकाः छगू म्हसीकेगु जुल। अले मेगु छगू छु धइगु? लोकपालन धर्म। लोकपाल धर्म। लोकपालक धर्म। लोकपालक धर्म व अनंलिपा छु देव धर्म धकाः धया बिज्याइ का। गुकी न्हाचः जिं छगू गाथा छगू वाचन याना नि। व वाचन यानागु पतिं छु ले धकाः धायेबलय् हिरि ओत्तप्प सम्पन्ना सुक्खधम्मा समाहिता सन्तो सप्पुरिसा लोके देवधम्माति उच्यते धकाः धाःगु का। थ्व देवधम्म जातकय् दुपति गाथा का थ्व। देवधम्म जातकय् दुपति गाथा। थुकिया अर्थ छु ले धायेबलय् हिरि व ओत्तप्प धर्म सम्पन्न जूम्ह, व थें तुं हे सुक्खधम्मा बांलाःगु भिंगु धर्म परिपूर्ण जूगु, सन्तो सप्पुरिसा लोके शान्त सत्पुरुष गुणें सम्पन्नगु थुगु लोके व छुं नं दःसा उकेत देव धर्म धकाः धाइ। छु? हिरि ओत्तप्प निगू नं सम्पन्न जूगु, बांलाः भिंगु धर्म परिपूर्ण जूगु ला, थ्व लोके सुं नं सत्पुरुषपिं दःसा ला, व धर्म परिपूर्ण जुइका सुं नं सत्पुरुष दःसा उकेत छु धाइ? देव धर्म धकाः धाइ। देव धर्म देव धर्म जुइत छु माल? लाज शर्म माल का। देव धर्म दय्‌केत छु माल? ग्याःपः दय्‌के माल का। देव धर्म परिपूर्ण जुइत छु? ला भिंगु धर्म समाहित जुइ माल का। देव धर्म पूर्ण जुइत थ्व लोके सत्पुरुष व्यक्ति जुइ माल। थ्व ला देव धर्म परिपूर्ण जुइत माःगु पति का। आः झी भतिचा व्याख्या याना वने। आः झी अकुशलपाखें मखु, कुशलपाखें जिं व्याख्या याना वने का। ज्यू हे? आः बांलाक ताये दु ला? ताये दु आः ला। ताये दु भन्ते, ताये दु आः। का बांलाक ध्यान तिया न्यने बिज्याहुँ। भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्याइ कि थ्व हिरि उत्पन्न यायेगु लागि ला ऐहिरिक मखु, हिरि। ऐहिरिक धइगु अकुशल चैतसिक जुल। हिरि धकाः धाल ला कुशल चैतसिक जुल। आः थ्व हिरि उत्पन्न यायेत अथे नं मखुसां लाज शर्म दय्‌केत प्यंगू कारणा पूर्ण जुइमाः। हे बांलाक ध्यान तया न्यँ। च्वया बिज्याःसां ज्यू हे। छाय्‌धाःसा थ्व जिं टाइप याना मब्यू जुया। लिपा माःसा जिं टाइप याना व अथें छु व च्वयाबी। आः थौं च्वया हे मफुत। अय्‌जुया जिं छगू छगू धया छपिन्सं बांलाक न्यना च्वये फुपिन्सं च्वये बिज्याहुँ। च्वये मफुपिन्सं बांलाक ध्यान तया न्यने बिज्याहुँ। हिरि उत्पन्न यायेगु लागि ला प्यंगू कारण दु। अथे मखुसा पाप कर्म यायेत, अकुशल कर्म यायेत झीके लाज शर्म दय्‌केगु खःसा ला प्यंगू कारण झीके दयेमाः। व छु ले धकाः धायेबलय् जिं बिस्तारं धया हे। छगू छु ले जाति प्रत्यवेक्षण, 1 नम्बर हे। जाति प्रत्यवेक्षण, 2 नम्बर आयु प्रत्यवेक्षण, 3 नम्बर पराक्रम प्रत्यवेक्षण, 4 नम्बर बहुश्रुत प्रत्यवेक्षण। ग्वःगू दु? लाज शर्म दय्‌केगु लागि थ्व प्यंगू गुण दयेमाः। प्यंगू गुण। जाति प्रत्यवेक्षण, आयु प्रत्यवेक्षण, पराक्रम प्रत्यवेक्षण, बहुश्रुत प्रत्यवेक्षण। प्रत्यवेक्षण धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् हाकनं हाकनं बिचाः यायेगु धाःगु। प्रत्यवेक्षण यायेगु धइगु हाकनं हाकनं बिचाः यायेगु, हाकनं हाकनं मालेगु, हाकनं हाकनं अनुसन्धान यायेगु। झी रिसर्च यायेगु धाइ नि, रिसर्च, अनुसन्धान यायेगु थें नं हाकनं हाकनं ला मनन, चिन्तन मनन यायेगु। उकियात छु धाइ? प्रत्यवेक्षण यायेगु धाइ। आः प्रत्यवेक्षण हाकनं हाकनं चिन्तन मनन याइम्ह व्यक्तियात ला लाज शर्म दय्‌के फइ का। चिन्तन मनन हे याये मफुम्ह, हाकनं हाकनं छुं हे बिचाः याये मफुम्ह व्यक्तियात थ्व हिरि धइगु धर्म उत्पन्न याये फइ मखु। अय्‌जुया हिरि धर्म उत्पन्न यायेत झीके छु दयेमाः ले धायेबलय् प्रत्यवेक्षण यायेगु स्वभाव दयेमाल। प्रत्यवेक्षण यायेगु धइगु छु? हाकनं हाकनं बिचाः यायेगु, चिन्तन मनन यायेगु, अनुसन्धान यायेगु, गवेषण यायेगु, पर्यवेक्षण यायेगु, निरीक्षण यायेगु, नाना प्रकारया शब्दत दु का। अब छुं नं शब्द मत्वःसा बस फुक्कं छखे तयाः झीत थु भाषां प्रत्यवेक्षण, प्रत्य धइगु हाकनं ला प्रत्यवेक्षण, हाकनं स्वयेगु बानी यायेगु। हाकनं हाकनं छु चिन्तन मनन यायेगु। आः छुकिया विषयलय् हाकनं हाकनं झी बिचाः यायेगु ले, छुकिया विषयलय् हाकनं हाकनं चिन्तन मनन यायेगु ले धायेबलय् भगवान बुद्धं छगू आज्ञा बिया बिज्यात, झीगु चित्त सन्तानय् पाप यायेत लाज शर्म दय्‌केगु खःसा, अकुशल कर्म यायेत, मज्यू मभिंगु ज्या यायेत लाज शर्म दय्केगु खःसा दक्वसिबय् न्हापां बिचाः याः। छु बिचाः यायेगु ले धायेबलय् जाति प्रत्यवेक्षण। जाति प्रत्यवेक्षण। जातिया विषयलय् प्रत्यवेक्षण याः। जाति धकाः धयागु थुल कि मथुल ले थन? जाति प्रत्यवेक्षण यायेगु धयागु थ्व न्यनातइ ला छपिन्सं? थ्व प्यंगू न्यनाबिज्यानातइ? मन्यनानि भन्ते। का मन्यनासा बांलाक ध्यान तयाबिज्याहुँ। थौंया धर्मदेशना नं तसकं महत्त्वपूर्ण जुइ। झी व्यवहारया लागि यक्व महत्त्वपूर्ण जुइ। हैं? जाति प्रत्यवेक्षण धकाः धयागु पति भगवान बुद्धं कनाबिज्यात भिक्षुपिं, थ्व पाप यायेबलय्, अकुशल कर्म यायेबलय् थथे बिचाः यानाः थःत लाज शर्म दय्केगु। छु बिचाः यानाः लाज शर्म दय्केगु ले? जातिया विषयलय् बिचाः यानाः लाज शर्म दय्केगु। जाति धइम्ह छु? थःगु कुल बारे, थःगु जातिया बारे, थःगु परम्पराया बारे, थःगु कुल धर्मया बारे। हँ? जि थुयाव थुयाव उच्चगु कुलय् जन्म कयाच्वनाम्ह, जि तःधंगु परम्परां हुर्के जुयावयाच्वनाम्ह। हँ? जि छेँ न्ह्याम्हय्सित थुयाव कुलय् जन्म कयाच्वनाम्ह जि, थुयाव जातिलय् जि जन्म कयाच्वनाम्ह जि, थुयाव परम्परां जि हुर्के जुयावयाच्वंम्ह जि, जि थें न्ह्याम्हय्सित प्राणी हिंसा याये मल्वः। जि थें न्ह्याम्हय्सित कर्पिनिगु खुया कायेगु, लुटय् याना कायेगु, कर्पिनिगु हेका कायेगु, कर्पिन्त भ्रष्टाचार यानाः मज्यू मभिंगु ज्या यानाः जिं कमाय् यायेगु जितः मल्वः। न जिगु जातियात ल्वः, न जिगु कुल धर्मयात ल्वः, न जिगु संस्कारयात ल्वः, न जिगु परम्परायात ल्वः। ला? यदि जिं ला थुयाव अकुशल कर्म यात धाःसा, ला खुया कायेगु, लुटय् याना कायेगु, व्यभिचारय् जीवन हनावनेगु, ला थ्व व्यभिचारय् जीवन हनावनेगु पति मखु खँ ल्हायेगु, जिंगु परम्परायात थ्व उचित मजू, न जिंगु जातियात उचित दु, न कुल धर्मयात उचित दु, न परम्परायात उचित जू, न झीसं यानावयाच्वंगु धर्मयात उचित जू, संस्कारयात उचित जू, थ्व छुकियात नं उचित मजू। अय्जूगु कारणं यानाः जि थुयाव कुलय्, थुयाव परम्परालय् जि जन्म कयाः हुर्के जुयावःम्ह व्यक्तियात थुयाव अकुशल याये जितः मल्वः, थुयाव पाप कर्म याये जितः मल्वः धकाः जाति प्रत्यवेक्षण यानाः पाप कर्म यायेत, अकुशल कर्म यायेत लाज शर्म दय्की। न्हापांयागु पति लाज शर्म दय्की हं। छु यायेत? अकुशल कर्म यायेत लाज शर्म दय्की। पाप यायेत लाज शर्म दय्की। छुकिया विषयलय् बिचाः यानाः, थःगु जातिया बारे बिचाः यानाः, थःगु कुल धर्मया बारे बिचाः यानाः, थःगु परम्पराया बारे बिचाः यानाः पाप कर्म यायेत, अकुशल कर्म यायेत लाज शर्म दय्की। जुल ला? 1 नम्बर। अनं लिपा भगवान बुद्धं कनाबिज्याइ गुकी थ्व दोस्रो पति लाज शर्म दय्केत, ला, लज्जा स्वभाव दय्केत छु यायेमाल धायेबलय् आयु प्रत्यवेक्षण यानाः लाज शर्म दय्के हं पाप यायेत। आयु प्रत्यवेक्षण यायेगु धइगु छु ले धायेबलय् थःगु उमेरया बारे बिचाः या हं। थःगु वर्ष है, उमेर। आः झी थ्व धर्म उपदेश न्यना बिज्यानाच्वंपिं उमेर ला कम्ति 40 नाघे जुइ धुंकल जुइ नि, मजू ला? आः गुलि वर्ष धकाः ठिक्क धाये म्वाः। जुल भन्ते। जुल भन्ते। 40 ला नागय् जुइ धुंकल जुइ मखु ला। फुक्कं, थ्व उपदेश यानाच्वंपिं फुक्कं। नागय् जुल। 40। का 40, 50, 60, 70 थ्यंपिं नं दये फु। आः बिचाः याना बिज्याहुँ। पाप यायेगु अवस्थाय्, जानी व अनजानी कथं झीसं अकुशल कर्म यायेगु अवस्थाय्, चाहे प्राणी हिंसा जुइमा, चाहे अदत्तादान, अय् खुया कायेगु जुइमा, व्यभिचार जुइमा, ला मखु खँ ल्हायेगु, चुकुले खँ ल्हायेगु, गुगु थ्व पाप कर्म यायेगु अवस्थाय् कम से कम थःगु उमेरया बारे बिचाः यानाः, जि 50, 60, 70 वर्षय् थ्यने धुंकूम्ह। मेव मेवपिंगु दाजं जि यक्व हे उमेरय् थ्यने धुंकूम्ह। कर्पिन्त आदर्श बीमाये धुंकूम्ह। कर्पिन्त खःगु भिंगु स्यनेकनेमाये धुंकूम्ह। वयागु उमेरय् थ्यने धुंकूम्ह जिं प्राणी हिंसा यायेगु ल्वल कि मल्वः? कर्पिन्त हिंसा पीडा यायेगु, कर्पिन्त दुःख कष्ट बीगु, जिगु उमेरय् थें न्ह्याम्हय्सित थ्व ल्वल कि मल्वः? आयु प्रत्यवेक्षण या। व थें तुं जि थुयागु उमेरय् थ्यने धुंकूम्ह, कन्हय् वनेमाली ला, कंस वनेमाली ला, यमराजं सःते धुन ला वनेमाःम्ह। थौं वनेमाल, कन्हय् वनेमाल धइगु निश्चित मदु। वयागु उमेरय् थ्यने धुंकूम्ह जि, ला, कर्पिंगु खुया कायेगु, लुतय् याना कायेगु जि थें न्ह्याम्हय्सित ल्वल कि मल्वः? जिगु उमेरया हिसाबं जितः ल्वल कि मल्वः? व थें तुं हे जि ब्याहा जुइ धुन, जितः श्रीमान दु, श्रीमती दु, काय् दु, म्ह्याय् दु, छय् छुइपिं दये धुंकल। जि वयागु उमेरय् थ्यने धुंकूम्ह व्यक्ति, ला, जि व्यभिचारी जीवन हनी जितः ल्वल कि मल्वः? जिगु उमेरया हिसाबं जितः ल्वल कि मल्वः? वर्षया हिसाबं जितः ल्वल कि मल्वः? जि व्यभिचारी जीवन हनी। मिजंपिं जूसा कर्पिं मिसापिं नाप भुलय् जूवनीगु। मिसापिं जूसा कर्पिं मिजंपिं नाप भुलय् जूवनीगु। ला? गुकी थःगु उमेरयात, थःगु वर्षयात थ्व ल्वल कि मल्वः, थ्व पाप कर्म यायेगु पति ल्वल कि मल्वः? व थें तुं हे जिगु वर्षया हिसाबं जि थुयागु थुयागु उमेरय् थ्यने धुंकूम्ह, जि मां जुइ धुंकूम्ह, जि बौ जुइ धुंकूम्ह, ला? व थें तुं हे जि अजि जुइ धुंकूम्ह, बाज्या जुइ धुंकूम्ह, हँ? निनि धाइ, पाजु धाइ, नाना प्रकारं झीत विभिन्न तरिकां सम्बोधन याइ। वयागु उमेरय् थ्यने धुंकूम्ह व्यक्तिं नं थःगु स्वार्थया लागि थः श्रीमान वा श्रीमतीत, थः मांबौपिन्त, काय् म्ह्याय्पिन्त, थःथिति न्ह्याथि वर्गपिन्त, पासापिन्त थःगु स्वार्थया लागि झुठा खँ ल्हायेगु, चुक्लि खँ ल्हायेगु, कर्पिन्त चित्त दुखे जुइ खँ ल्हायेगु, कर्पिन्त म्वाःमरु खँ ल्हायेगु, जिगु उमेरया हिसाबं जितः ल्वल कि मल्वः? जिं याये त्यल कि मत्यः? जिगुपाखें वया अकुशल जुइ जुल कि मजू? भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्याइ। कम से कम पाप यायेगु अवस्थाय्, अकुशल कर्म जुइगु अवस्थाय् कम से कम थःगु आयु बारे बिचाः याना, थःगु उमेरया बारे बिचाः याना, थःगु वर्षया बारे बिचाः याना पापं मुक्त जुइ सय्‌के। पापयात लाज शर्म दय्‌के। अकुशल कर्मयात लाज शर्म दय्‌के। थःगु उमेरया बारे बिचाः याना। आः झी गुलिं गुलिं न्ह्याक्व उमेर वंसां नं पाप कर्म यायेत, अकुशल कर्म यायेत लिफः स्वइ ला? लिफः हे स्वइ मखु। इना प्रत्यवेक्षण यायेगु बानी दु ला झी? न जातिया बारे प्रत्यवेक्षण यायेगु दु, थःगु कुलया बारे, थःगु परम्पराया बारे प्रत्यवेक्षण यायेगु झी बानी मदु। अन थःगु उमेरया बारे प्रत्यवेक्षण यायेगु बानी मदु। थःगु वर्षया बारे प्रत्यवेक्षण यायेगु मदु, आयु बारे। अय्‌नं प्रत्यवेक्षण याइ मखु कारणं यानाः पाप यायेत लाज शर्म दइ मखु। न्ह्याक्व उमेरय् हुँ, हला? गुलें गुलें यक्व बैसा वंसां नकतिनि ल्याय्म्ह ल्यासेपिं थें जुइ, अले नाना प्रकारया अकुशल कर्मय् भुले जुइ, लगे जुइ, पाप जुइ। छाय्? थः बैसा वने धुंकल धकाः उइत होश मरु, प्रत्यवेक्षण मरु। थः उया उमेरय् थ्यने धुंकल धइगु उइत होश मरु, वं प्रत्यवेक्षण याइ मखु। अय् जुयाः भगवान बुद्धं कना बिज्यात। पाप याये तेइबलय्, अकुशल कर्म जुइगु अवस्था वइबलय् भतिचा होश तिं, हाकनं हाकनं छकः प्रत्यवेक्षण यायेगु बानी या। हँ? जिगु उमेरय् त थ्व अकुशल यायेगु जितः ल्वल कि मल्वः? जिगु वर्षया हिसाबं जिं थथे पाप कर्म यायेपट्टि ल्वल कि मल्वः? हँ? उकथं थःगु आयु बारे बिचाः यानाः, अथे मखुसा उमेरया बारे बिचाः यानाः पाप कर्म मुक्त जुइ सय्‌कि, अकुशल कर्म मुक्त जुइ सय्‌कि। अय् यानाः अकुशल कर्म यायेत मनंनिसें लाज शर्म दय्‌कि। थ्व जिं कुशलपाखें कनाच्वना है, अहिरिकया पाखें मखु, हिरिपाखें कनाच्वना। थ्व आः प्यगू धर्म नं छपिं छकलकं वइका। अहिरिक अनोत्तप्प अकुशल चैतसिक जुल। हिरि ओत्तप्प कुशल चैतसिक जुल। थ्व प्यगू नं लिपा वइतिनि, आः थ्व प्यंगू नं गाबे यानाः जिं कनाच्वना। होला। अय् जुयाः आः जाति प्रत्यवेक्षण नं मरुम्ह, आयु प्रत्यवेक्षण नं मरुम्हय्‌सित छु वइ ले? हिरि मखु, अहिरिक वइका। अहिरिक। अले अहिरिकं, उयाव अहिरिक वइबलय् वं फुक्क पाप कर्म याइ। फुक्क अकुशल कर्म याइ। प्रत्यवेक्षण हे मरु वइत, जातिया प्रत्यवेक्षण नं मरु, आयु प्रत्यवेक्षण नं मरु। आः मरुबलय् वइत छु वइ? अहिरिक वइ। अहिरिकया कारणं यानाः वं फुक्कं पाप याइ। अय् जुयाः थ्व पापं बचय् जुइत, अकुशल कर्मं बचय् जुइत झीत छु माः? हिरि माल, हिरि। जाति प्रत्यवेक्षण यानाः झीत लाज शर्म दय्‌के माल। आयु प्रत्यवेक्षण यानाः झीके लाज शर्म दय्‌के माल। निगू वन ला। अनं लिपा भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्याइ। झीगु चित्त सन्तानय् पाप कर्म यायेत, अकुशल कर्म यायेत लाज शर्म दय्‌केगु खःसा मेगु छु माः ले धकाः धायेबलय् पराक्रम, पराक्रम, पराक्रम प्रत्यवेक्षण या। पराक्रम धाल स्यू ला, पराक्रम धइगु छु? बल, शक्ति। थःगु बलया बारे, थःगु शक्तिया बारे बिचाः यानाः अकुशल कर्म यायेगुलिइ, पाप कर्म यायेगुलिइ लाज शर्म दय्‌कि। जि ज्या यानाः नये फुम्ह, जि कमाय् यानाः नये फुम्ह, आः तकं जिगु ल्हातुति बल्लाःनि, आः तक जि निरोगी जूनि, जितः शक्ति द हे दु, जितः बल द हे दु। अय् थासय् दुम्ह मनुखं कर्पिन्सं चःति हाय्‌काः कमाय् यानातःगु धनधान सम्पत्ति प्रति लोभ तयाः, आशा यानाः, तृष्णा तयाः खुया कायेगु, लुतय् याना कायेगु, हय्‌का कायेगु, जबरजस्तिं कायेगु, जिथें बल्लाःम्ह, जिथें निरोगी जुयाच्वंम्ह, जिथें शक्ति दुम्ह व्यक्तियात थ्व ल्वल कि मल्वः? थ्व ल्वःगु चिज खः ला? कर्पिनिगु खुया कायेगु धइगु बल्लाःपिन्त ल्वल कि मल्वः? कर्पिनिगु लुतय् याना कायेगु धइगु ल्वल कि मल्वः? कर्पिन्त छलय् याना कमाय् यायेगु धइगु ल्वल कि मल्वः? मल्वः भन्ते। भ्रष्टाचार याना कमाय् यायेगु धइगु ल्वल कि मल्वः? मल्वः। मल्वः। छाय्? आः तक ज्या याये फुनिम्ह जि। आः तक निरोगी जूनि जि। आः तक जिके शक्ति दनि। न्ह्यागु नं ज्या याना, ला, न्ह्यागु नं ज्या याना कमाय् याये फुम्ह जि। वयागु वीर दुम्ह, पराक्रम दुम्ह, वयागु शक्ति दुम्ह, वयाम्ह व्यक्ति नं थः ज्या याना मनसे धम्मानुधम्म प्रतिपदालय् लगे जुयाः चःति हाय्काः कमाय् मयासें, मेहनतं कमाय् मयासें, मेहनतं व्यापार मयासें कर्पिनिगु धन सम्पत्ति मिखा तयाः, लोभ तयाः व खुया कायेगु, लुटे याना कायेगु, हय्का कायेगु, जबरजस्ती कायेगु, ला मुद्दा माद्दा तयाः काः वनेगु, कर्पिन्त छल यानाः काः वनेगु, जि थें शक्ति दुम्ह, पराक्रम दुम्ह, बल दुम्ह, जितः थ्व ल्वल कि मल्वः? मल्वः। मल्वः। अय्जुयाः अकुशल कर्म याःवन्त, पाप कर्म याःवन्त दक्वसिया न्हापां बिचाः यायेमाः, थःगु पराक्रमया बारे प्रत्यवेक्षण या। पराक्रमया बारे प्रत्यवेक्षण या। पराक्रम दुम्ह व्यक्ति नं कर्पिन्त गुबलें हिंसा याइ मखु। पराक्रम दुम्ह व्यक्ति नं कर्पिन्त गुबलें दुःख कष्ट बी मखु। पराक्रम दुम्ह व्यक्ति नं कर्पिन्त म्वाःमदुगु ज्या याइ मखु। थ्व मखु ज्या याः वनीपिं गुयापिं? कमजोरीपिन्सं, कमजोरीपिं, बलहीनपिन्सं, शक्ति मरुपिन्सं, पराक्रम मरुपिन्सं, वीर्य मरुपिन्सं, उयापिन्सं मखु ज्या याइ। मभिंगु ज्या याः वनी उयापिं हं। तर जि गुयाम्ह ले? थःथःगु बारे जिं कनाच्वना हे थ्व। जि गुयागु थासय् दुम्ह? उत्साह दुम्ह, वीर्य दुम्ह, पराक्रम दुम्ह, शक्ति दुम्ह, बल दुम्ह, अयागु थासय् च्वनाः अकुशल कर्म याये जितः मल्वः। पाप कर्म यायेगु जितः मल्वः। अधर्म यायेगु जितः मल्वः। अयागु बारे थःगु पराक्रमया बारे बिचाः याना, थःगु शक्तिशालीया बारे बिचाः याना, थःके दुगु बलया बारे बिचाः याना, थःके दुगु निरोगीया बारे बिचाः याना पाप यायेत, अकुशल कर्म यायेत लाज शर्म दय्के। लाज शर्म दय्के। ला, अहिरिक दय्केगु मखु, हिरिहिरि दय्केगु। ला, थ्व प्रत्यवेक्षण मयात ला छु जुइ? अहिरिक वइ का। जाति प्रत्यवेक्षण नं मजुल ला, आयु प्रत्यवेक्षण नं मजुल ला, पराक्रम प्रत्यवेक्षण नं मजुल ला छु वइ? अहिरिक चैतसिक वइ। अहिरिक चैतसिक उत्पन्न जुल धाःसा 85गू पापसां यकी वं। थ्व संसारय् याये मफु पाप कर्म छुं हे दइ मखु। अहिरिक वल धाःसा। अय्जुयाः पापं बचय् जुइत, पापयापाखें सुरक्षित जुइत झीत छु माः? हिरि धर्म माः, हिरि। थ्व हिरि धर्म गन गन वये माः? जाति प्रत्यवेक्षण यानाः हिरि, हिरि धइगु जु लाज शर्म। जाति प्रत्यवेक्षण यानाः लाज शर्म दय्के माल। थःगु उमेरया बारे, आयुया बारे बिचाः यानाः लाज शर्म दय्के माल। थःगु पराक्रमया बारे, वीर्य पराक्रम, शक्ति बलया बारे बिचाः यानाः छु दय्के माल? लाज शर्म दय्के माल। अनं लिपा तसकं महत्त्वपूर्ण पति का। झी सकसित नं ल्वः पति। छु ले? बहुश्रुत बारे प्रत्यवेक्षण यायेगु। 4 नम्बर, 4 नम्बर है। छु? जाति प्रत्यवेक्षण, आयु प्रत्यवेक्षण, पराक्रम प्रत्यवेक्षण, आः 4 नम्बरय् छु? बहुश्रुत प्रत्यवेक्षण। बहुश्रुत प्रत्यवेक्षण यानाः लाज शर्म दय्के। छुकिया लागि? पाप कर्म यायेगु लागि, अकुशल कर्म यायेगु लागि बहुश्रुत प्रत्यवेक्षण या। बहुश्रुत, बहुश्रुत धइगु छु ले? छपिंके न्यने। बहुश्रुतया अर्थ छु? यक्व ज्ञान, विभिन्न विषयलाई ज्ञान। छु धया भिजन? विभिन्न विषयलाई ज्ञान, ज्ञान दइ। यक्व न्यंकनातःम्ह धाःगु का। यक्व सःस्यूम्ह। पण्डितपिं, विद्वानपिं, हँ? इमित छु धाइ? बहुश्रुत धाइ का। यक्व सय्‌का सीकातःपिं, ज्ञान बुद्धि दुपिं धाःगु का। मला, आः झी नं ला यक्व बाखं बिखं न्यनाः यक्व सय्‌का सीकातःगु दु नि, मरु ला? दु कि मरु? भचा भचा दु भन्ते। भचा भचा जक ला। झी नं ला यक्व सय्‌कातःगु दु नि। किताब ब्वना जिल ला, धर्म उपदेश न्यना जिल ला, धर्म छलफल याना जिल ला, भन्तेपिं नापलाः वना जिल ला, गुरुमांपिं नापलाः वना जिल ला, विभिन्न गुरुपिं सत्संगत याना जिल ला, नाना प्रकारं चिज सय्‌का सीका दु नि। धर्मया विषयले, कर्मया विषयले, संस्कारया विषयले ला यक्व चिजं सय्‌का सीका दु, स्यंकनातःगु दु। आः बिचाः याना बिज्याहुँ भगवान बुद्धं थःगु बहुश्रुतिया बारे बिचाः याना थुलि थुलि मसे जि सय्‌का सीका तइम्ह व्यक्ति नं बिहारय् वना, परियत्ति ब्वना, ध्यान भावनाय् लगे जुया जि थुलिमछि सय्‌का सीका तइम्ह व्यक्तियात, भगवान बुद्धया शिक्षा कयातःम्ह व्यक्तियात, बिहारय् वनाः छम्ह उपासक उपासिका जुइधुंकूम्ह व्यक्तियात जिं थथे प्राणी हिंसा यायेगु, कर्पिन्त दुःख कष्ट बीगु ल्वल कि मल्वः? जि थें न्ह्याम्हय्‌सित ल्वल कि मल्वः? जि उलिमछि सय्‌का सीका तये धुन, उलिमछि ज्ञान बुद्धि कया तये धुन, जि उलिमछि बाखं न्यना तये धुंकल, उलिमछि जि ध्यान च्वने धुन, जि थें न्ह्याम्हय्‌सित, हँ? अय्‌नं कर्पिन्त मखु मज्यूगु ज्या याये ल्वल कि मल्वः? कर्पिन्त झुटा खँ ल्हायेगु, कर्पिन्त चुकुली खँ ल्हायेगु, थ्व ज्या जि थें न्ह्याम्हय्‌सित ल्वल कि मल्वः? जि बिहारय् वनाच्वंम्ह, जि भगवान बुद्धया चेला जुयाः बुद्धं शरणं गच्छामि धकाः, धम्मं शरणं गच्छामि धकाः, संघं शरणं गच्छामि धकाः जि नित्य रूपं जि त्रिरत्नया शरणय् वनाच्वंम्ह ला, जि छ फल्नु बिहारय् जि दाता जुयाच्वंम्ह, फल्नु बिहारय् जि उपासक उपासिका जुयाच्वंम्ह, फल्नुम्ह गुरुया जि चेला जुयाच्वंम्ह, जि थें न्ह्याम्हय्‌सित थुयाउ थासय् थ्यने धुंकूम्ह, थुयाउ ज्ञानं परिपूर्ण जुइ धुंकूम्ह व्यक्तियात जिं थथे पाप कर्म याये जितः ल्वल कि मल्वः? अकुशल कर्म याउ ल्वल कि मल्वः? हिंसा याउ ल्वल कि मल्वः? खुया कायेउ ल्वल कि मल्वः? व्यभिचारी जीवन हनेउ ल्वल कि मल्वः? मखु खँ ल्हायेउ, चुकुली खँ ल्हायेउ ल्वल कि मल्वः? थ्वं अय्‌लाः आदि मादक पदार्थ सेवन यानाः तिल्ली त्वनाः उकें थुकें घाः नया वयेगु, उइ नापं थुइ नापं ल्वापु ख्यापु थयेगु। जि थें बहुश्रुत जुइ धुंकूम्ह व्यक्तियात थ्व अकुशल कर्म याये ल्वल कि मल्वः? ल्वल कि मल्वः? ल्वः ला? ल्वः। पाप कर्म याये मल्वः। मल्वः भन्ते। ल्वः धइगु कि मल्वः धइगु? मल्वः भन्ते। मल्वः भन्ते। मल्वः। अय्‌सा पाप यायेत झीके छु दयेमाल? मल्वःसा छु दयेमाल? लाज शर्म, लाज शर्म। लाज शर्म दयेकेमाल। मल्वः ज्या यायेत लाज शर्म दयेकेमाल। मभिंगु ज्या यायेत लाज शर्म दयेकेमाल। अकुशल कर्म यायेत लाज शर्म दयेकेमाल। पाप कर्म यायेत लाज शर्म दयेकेमाल। कम से कम थःगु बहुश्रुतिया बारे बिचाः याना। थुल ला? आः कर्पिंगु बारे छकि। आः थःथःगु बारे झीसं बिचाः यायेमाल। आः छपिंके झीसं प्रश्न न्यन धाःसा, छपिं बिहारय् वने सःगु गु उमेरंनिसें, गुलि वर्षंनिसें बिहारय् थ्यंपिं? मचां निसें वनाच्वनागु। मचाबलय् गुलि वर्ष दत? गुलि वर्ष दत? मचाबलय् निसें, मचाबलय् निसें गुलि वर्ष? 8-9 वर्ष जुइ। 40 वर्ष मयाये धुंकल? 9 वर्ष दुबलय् वनागु। 40 वर्ष। का। आः झी बिचाः यायेत जक झी, मला, झी कम्ति बिहारय् वनाः 40औं 50औं वर्ष दये धुंकल। 40औं 50औं वर्ष झीपिं बिहारय् पलाः थिनाः उलि दये धुंकल। व 40-50 वर्ष दौरानय् झीसं गुलि बाखं न्यने धुंकल जुइ नि, मला। छगू, निगू, स्वंगू, प्यंगू यानाः ल्याः खंसा गुलि बाखं न्यने धुंकल जुइ? 100 गू बाखं न्यने धुंकल? याइ मखु। याइ मखु। 500 नं मयाः बाखं न्यने धुंकल? 500? याइ मखु। 1000 बाखं न्यने धुंकल? याइ मखु ला। 1000 बाखं न्यनाः याइ मखु ला। गुलि दइ? व 30-40 वर्ष भित्र झीपिं गुलि बाखं न्यने धुंकी जुइ? हँ? महिनाय् छकः जक बाखं न्यंसां नं एक वर्षयात गुलि थ्यनी? 12। 12। एक वर्षयात 12। 10 वर्षयात गुलि थ्यनी ले? 120। महिनाय् छकः जक झीसं बाखं न्यंसां नं, मला, वर्षय् ला 12 वटा दये धुंकल ति। ला 10 वर्षय् अन उलि थ्यने धुंकल। अले 30-40 वर्ष थ्यंबलय् गुलि जुइ? व नं महिनाय् छगू जक तःसां नं। महिनाय् छगू जक बाखं न्यने ला खइ मखु नि ला। झी ला यक्व बाखं न्यनी। महिनाय् ला ग्वःगू बाखं न्यनी, ग्वःगू मखु। अय्‌जुयाः झी बिचाः यायेत जक धयागु कि, सुयात नं अथे यायेत धयागु पति मखु, थःथः हे बिचाः यायेत। ला, थ्व 30-40 वर्ष दौरानय् झीपिं बिहारय् वनाः उलिमछि झीसं बाखं न्यनाः सय्‌का सीका तये धुन। क्लासय् वनाः सय्‌का सीका तये धुन। ध्यान शिविरय् वनाः सय्‌का सीका तये धुन। परियत्ति वनाः झी सय्‌का सीका तये धुन। कलेजय् वनाः, युनिभर्सिटी वनाः ला झीसं यक्व सय्‌का सीका तये धुन। मेगु मेगु बारे मखु, पुरा हे धर्मया विषयलय् धर्मया ज्ञान झीसं कया तये धुन। उलिमछि ज्ञान गुण कयाः झीपिं बहुश्रुत जुइ धुंकल। ला, आः उलिमछि ज्ञान गुण दय्‌काः बहुश्रुत जुयाः यदि झीपिं मेगु ला छखे दुइ, छगू झी प्राणी हिंसां मुक्त जुइ मफुसा, खुया कायेगु, लुतय् याना कायेगु छगू पापं झीपिं मुक्त जुइ मफुसा, व्यभिचार जीवन हनेगु छगू पापं झी मुक्त जुइ मफुसा, झुठ खँ ल्हायेगु, चुकुलि खँ ल्हायेगु, कर्पिन्त चित्त दुखे जुइ खँ ल्हायेगु, थ्व छगू पापं झीपिं मुक्त जुइ मफुसा, 30औं 40औं वर्ष झीपिं बिहारय् वनाः धर्म उपदेश न्यनाः ज्ञान गुण कयाः ध्यान शिविरय् सहभागी जुयाः परियत्ति शिक्षा दीक्षा हासिल यानाः झीसं गुलि नं ज्ञान कयागु पति, बहुश्रुत जूगु पति, उकियात ल्वल कि मल्वः? उकियात ल्वल कि मल्वः? मल्वः भन्ते। मल्वः। उकियात मल्वः। जि बिहारय् वनाच्वंम्ह व्यक्तियात मल्वः। जि थुलि थुलि मछि सय्‌का सीकातःम्ह व्यक्तियात मल्वः। जि परियत्ति थुलि थुलि पास जुइ धुंकल। कोविद पास जुइ धुंकल। परियत्तिया हिसाबं जि थुलि ब्वना तये धुंकल। वयागु बहुश्रुतिया हिसाबं बिचाः यानाः उकियात मल्वः। जि थुलिमछि अभिधर्म ब्वनातये धुन। जि थुलिमछि थ्वकः थ्वकः जि ध्यान च्वं धुन। गुलिसिं धाइ नि, जि प्यकः न्याकः झिकः ध्यान च्वं धुन। व प्यकः न्याकः झिकः ध्यान च्वंम्हय्सित ल्वल कि मल्वः ले? मल्वः। ओ भन्ते। भगवान बुद्धं आज्ञा बियाबिज्याइ भिक्षुपिं, थथे यानाः थःगु बहुश्रुतिया बारे प्रत्यवेक्षण यानाः पाप कर्म यायेत, अकुशल कर्म यायेत लासर्म दय्के। यदि थ्व हिरी जयागु छगू धर्म झीत दय्के फत धाःसा, हिरी ला जाति प्रत्यवेक्षण यानाः हिरी दय्के फत धाःसा, आयु प्रत्यवेक्षण यानाः हिरी दय्के फत धाःसा, पराक्रम प्रत्यवेक्षण यानाः हिरी दय्के फत धाःसा, बहुश्रुत भाव प्रत्यवेक्षण यानाः झीके हिरी, अथे मखुसा लासर्म दय्के फत धाःसा, व फुक्क पापं बचय् जुइ। फुक्क पापं बचय् जुइ। अकुशल कर्म बचय् जुइ। थुल ला? का, अय्सा हिरी धयागु कुशल चैतसिक उत्पन्न यायेगु खःसा प्यंगू विषयलय् प्रत्यवेक्षण याये सय्के। छु छु? आः धायेसल जुइ नि, धयाबिज्याहुँ सा। छु छु विषयलय् प्रत्यवेक्षण यायेगु? जाति प्रत्यवेक्षण, आयु प्रत्यवेक्षण, पराक्रम प्रत्यवेक्षण, बहुश्रुत प्रत्यवेक्षण। का, तसकं बांलाः का, कण्ठय् वल का। कण्ठ वल ला बांलात, कण्ठ वः नाप नापं आः प्रायोगिक जीवनय् नं छ्यले माल का थ्व। प्यंगू ला? ज्यू भन्ते। थःगु जन्म जातिया बारे, कुलया बारे बिचाः याना, थःगु उमेरया बारे बिचाः याना, थःगु बल पराक्रमया बारे बिचाः याना, थःम्हं सय्का सीकातःगु ज्ञान गुणया बारे बिचाः याना, ला पाप यायेत, अकुशल कर्म यायेत लाज शर्म दय्का बिज्याहुँ। हे? का, 1 नम्बर का। अनं लिपा भगवान बुद्धं कना बिज्याइ कि गुगु कि ओत्तप्प। ओत्तप्प धकाः धयागु छु? अनोत्तप्प धकाः धयागु छु? भयभीति मरुगु। ओत्तप्प धाल ला ग्याःपह दय्केगु। ग्याःपह दय्केगु। हे? अझ झी थ्व छुं मेगु छगू नं झी धाये। झी थ्व हिरी दय्केत मेगु नं प्यंगू धर्मता दु नि, व नं कना छ्वये। झी लाज शर्म दय्केत मेगु धर्म प्यंगू नं दु का, लुमना वल। झी लाज शर्म धयागु हे छगू छु ले धायेबलय् कर्पिन्त गौरव तयेगु, कर्पिन्त मान सम्मान तयेगु, सत्कार यायेगु लक्षण का। हिरी धयागु छु, लाज शर्म दय्केगु हे छु ले धायेबलय् थःसिका थकालिपिन्थाय् न्ह्यःने, थःसिका सःस्यूपिन्थाय् न्ह्यःने, मला, भन्तेपिन्थाय् न्ह्यःने, गुरुमांपिन्थाय् न्ह्यःने, थः गुरुपिन्थाय् न्ह्यःने, थः मांबौपिन्थाय् न्ह्यःने, थः दाजुपिं वा थकालिपिन्थाय् न्ह्यःने ला छगू लाज शर्म दय्केगु हे छु ले धायेबलय् मान सम्मान तयेगु स्वभाव दइ, गौरव तयेगु स्वभाव दइ। अय्जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं थ्व गुगु कि गौरव तयेगु हिसाबं थ्व हिरी नं प्यंगू तरिकां उत्पन्न जुइ। हे, व नं छगू लुमंगु। छपिं च्वय् बिज्याःगु खःसा जिं बिस्तारं धयाहये। छगू छु ले धायेबलय् जाति महानता। 1 नम्बर छु, जाति महानता दय्के। 2 नम्बर शास्ताया महानता। 2 नम्बर छु, शास्ताया महानता। 3 नम्बर छु, दायादया महानता। 4 नम्बर छु, धर्मपासापिया महानता। थ्व प्यंगू विषयलय् महानता धकाः धइगु छु, महानता दय्केगु छु, जाति महानता, शास्त्रया महानता, दायादया महानता, धर्मपासापिया महानता। थ्व प्यंगू बारे महानता दय्के धाःगु का। जाति महानता धाःबलय् न्हाचः जाति प्रत्यवेक्षण हे जुल हला, जाति प्रत्यवेक्षण। अनं लिपा शास्त्रया महानता धकाः धइबलय् बांलाक सीके हँ। थ्व हिरी उत्पन्न यायेत झीत मेगु नं छगू शास्त्र, शास्ता धइगु छु, थः गुरु। झी गुरु सु ले? झी सकसिया शास्त्र सु? भगवान बुद्ध। भगवान बुद्ध। बुद्धं शरणं गच्छामि, नत्थि मे शरणं अन्यं, बुद्धो मे शरणं वरं धकाः झी नित्य रूपं भगवान बुद्धया शरणय् वनाः भगवान बुद्धया शास्त्र कथं नाला कयाः, भगवान बुद्ध गुरु कथं नाला कयाः, भगवान बुद्ध मार्ग निर्देशक कथं कयाः झी शरणय् वनाच्वनीपिं। अय्‌जुयाः कम से कम पाप कर्म याःवनीबलय्, अकुशल कर्म याःबलय् थः शास्त्रया बारे बिचाः यानाः, थः गुरुया बारे बिचाः यानाः अकुशल कर्म यायेत लासं दय्‌के। थः गुरुया बारे बिचाः यानाः। शास्त्रया महानता धाःगु का। शास्त्रया महानता। थः गुरु, भगवान बुद्ध धइम्ह साधारण गुरु मखु। थ्व संसारय् सर्वश्रेष्ठ व्यक्ति, वयाम्ह गुरुया चेला जुयाच्वनीपिं झीपिं। वयागु शास्त्रया, ला, वयागु मार्ग निर्देशकया अनुयायी जुयाः बुद्धं शरणं गच्छामि धकाः, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि धकाः त्रिरत्नया शरणय् वनाच्वनीपिं झीपिं। अय्‌जुयाः भगवान बुद्धया बारे बिचाः यानाः, थः शास्त्रया बारे बिचाः यानाः अकुशल कर्म यायेगु अवस्थाय्, पाप कर्म यायेगु अवस्थाय् थःम्हं थःत लासं दय्‌के। जि बुद्धया शरणय् वनाच्वंम्ह जि, जि भगवान बुद्धया अनुयायी जि। जितः वयागु अकुशल कर्म यायेगु, पाप कर्म यायेगु जितः मल्वः धकाः शास्त्रया बारे बिचाः यानाः ला पाप कर्म मुक्त जुइ सय्‌के हँ। थ्व मेगु नं छगू हे। जाति महानता धइगु न्हाचः वन। अले छु शास्त्र महानता हे, शास्त्रया महानता। अनं लिपा छु ले धकाः धायेबलय् दायादया महानता, दायादया महानता। दायाद महानता धकाः, दायाद छु क्वसः धाःगु हला। अथवा छु धाःगु ले क्वसः धकाः धाःगु पति। विभिन्न तरिकां झीसं काये ज्यू। झीत थ्व मनुष्य जूनि प्राप्त जू धकाः धइगु तःधंगु भाग्य का। थ्व ला, थ्व मनुष्य जूनि धइगु झीत प्राप्त जू धइगु तःधंगु भाग्य का। कम से कम थ्व जूनि पशु जुयाः ला जन्म काये म्वाल नि, प्रेत जुयाः जन्म काये म्वाल, राक्षस जुयाः जन्म काये म्वाल, नर प्राणी जुयाः जन्म काये म्वाल, थुगु जूनि झीत तःधंगु पुण्य पाबे जुयाच्वं। तःधंगु कुशलया फल थ्व, पुण्यया फल थ्व। वयागु दायाद झीत दयाच्वं। मनुष्य जीवन धकाः धइगु अतिकं महत्त्वपूर्ण, तसकं दुर्लभगु। संसारय् विभिन्न दुर्लभगु मध्ये छगू दुर्लभ धर्म छु ले मनुष्य जीवन प्राप्त यानाः वयागु झीत अवस्था पाबे जुयाच्वं। झी मांबौपिं बांलाः भिंगु धर्म लँपुइ पलाः थिनाः झी बाज्या अजिपिं, चम्पावती अजि, मला, व थें तुं हे झी बाज्यापिं गुकी ज्ञानमान झी बाज्यापिं वयागु धर्म लँपुइ वनाच्वंगु कारणं यानाः, पुण्य क्षेत्रय् लगे जुयाच्वंगु कारणं यानाः, बांबांलाःपिं गुरुपिं संगति यानाच्वंगु कारणं यानाः झीपिं नं व लँय् वने सयाच्वं। हला। मांबौपिंगु पाखें झीत थ्व पाबय् जुयाच्वंगु छु फुक्कं धर्मया कथं दायाद थ्व, पुण्यया कथं दायाद थ्व, संस्कार कथं पाबय् जुयाच्वंगु दायाद खः। अय्जुयाः चम्पावती अजिपाखें झीत थ्व पाबय् जुयाच्वंगु तःधंगु दायाद छु? छेँ बुँ जग्गा जमिन मखु, धन सम्पत्ति मखु, तःधंगु झीत दायाद पाबय् जुयाच्वंगु छु ले? भिंगु संस्कार, बांलाःगु संस्कार, बिहारय् वनेसःगु संस्कार, बिहारय् वनाः दान ब्यू फुगु संस्कार, बिहारय् वनाः धर्म उपदेश न्यनेसःगु संस्कार, बिहारय् वनाः ध्यान भावनाय् लगे जुयाः ज्ञान गुण काये सःगु संस्कार, अभिधर्म थें न्याःगु अध्ययन अध्यापन यायेत दुगु संस्कार, थ्व फुक्कं सुयागुपाखें झीत दायाद पाबय् जू? मांबौपिंगु, बाज्या अजिपिंगु पाखें झीत पाबय् जू दायाद। वयागु दायाद प्राप्त जुयाच्वंपिं झीपिं, मला, मनुष्य जीवनया दायाद प्राप्त याना कयाच्वनापिं थ्व। बाज्या अजिपिंगु पाखें ला धर्मया दायाद, संस्कारया दायाद, संस्कृतिया दायाद, वयागु झी दायाद पाबय् यानाच्वंपिं। अय्जुयाः वयागु धर्म लँपुइ पलाः थिना वनाच्वंपिं, वयागु क्वसः दुपिं झीपिं, धर्मया क्वसः दुपिं झीपिं, धर्मया दायाद दुपिं झीपिं। अय्जुयाः झीत अकुशल कर्म यायेत, पाप कर्म यायेत, मज्यू मभिंगु ज्या यायेत ल्वल कि मल्वः? मल्वः भन्ते। मल्वः भन्ते। चम्पावती अजिया छय्‌पिं जुयाः झीत ल्वल कि मल्वः? मल्वः भन्ते। मल्वः। मल्वः। थ्व ला मल्वः। अनं लिपा छगू छु, धर्म पासापिंया महानता हं। धर्म पासापिनिया महानता हं। निगूपाखें नं बिचाः याये ज्यू। छगू छु ले, झी थ्व धर्म लँपुइ पलाः थिना वनेत छःपिनि दुपिं धर्म पासापिं सु? व धर्म पासापिं लुमंका बिज्याहुँ। हला? गुरु नं धर्म पासा, मांबौपिं नं धर्म पासा। सुनां थःगु जीवनयात कल्याणकारी याइ, भिं याइ, भिंगु मार्ग निर्देशन बिया बिज्याइ, इपिं फुक्कं धर्म पासापिं, इपिं फुक्कं कल्याण मित्रपिं। थ्व भन्तेपिं, गुरुमांपिं, थःपिनि गुरुपिं, व फुक्कं छु थःगु लागि धर्म पासापिं। वयापिं धर्म पासापिं ला, व धर्म पासापिं झीत दुनिसा, व धर्म पासापिंगु महानताया बारे बिचाः याना, वसपोलपिं थुयाव थुयाव थासय् थ्यनाच्वंपिं, वयापिं नाप झी संगति यानाच्वनागु दु। ला, आ छःपिनि जिगु धर्म उपदेश यानाच्वंगु दु। महासार भन्ते वा पञ्ञासार भन्ते उपदेश यानाच्वंगु दु। वया उपदेश न्यना, वया ज्ञान गुण कया च्वंगु दु। धम्मावती गुरुमांया पाखें उलिमछि उपदेश यानातःगु दु। ला, वसपोलपिंगु महानताया बारे बिचाः याना, ला, जि वसपोलपिं नाप सत्संगत यानाच्वंम्ह व्यक्ति कथं जितः थ्व अकुशल कर्म यायेगु, पाप कर्म यायेगु जितः मल्वः। यदि याव अकुशल कर्म याः वनेगु खःसा छु लाज शर्म दय्‌कि। थः धर्म पासापिंगु बारे बिचाः याना, महानताया बारे बिचाः याना। थ्व ला, आ, व नं प्यंगू नं नि, छगू छु ले, थःगु जाति, कुल, उकिया महानताया बारे बिचाः याना लाज शर्म दय्‌कि। थः शास्त्रया बारे बिचाः याना, शास्त्रया महानताया बारे बिचाः याना लाज शर्म दय्‌कि। व थें तुं थःगु दायादया बारे, महानताया बारे बिचाः याना लाज शर्म दय्‌कि। धर्म पासापिं, कल्याण मित्रपिं, थः गुरुपिं, थः मांबौपिं, ला, थः गुकी बांलाःपिं भिंपिं पासापिंगु महानताया बारे बिचाः याना पाप कर्म यायेत, अकुशल कर्म यायेत लाज शर्म दय्‌कि। त च्यागू वं दु नि। न्हाचःया प्यकू, आः प्यकू। आः भगवान बुद्धं छगू उपमा नं बिया बिज्याइ। थ्व भतिचा धायेबलय् गय् गय् थें च्वनी। झी न्हापा न्हापा छेँय् छेँय् टोइलेट मरुइबलय्, छेँय् छेँय् टोइलेट मरुगु जमानाय् झी दिसा पिसाब याः वनी, गन वना याः वनी? गन वना याः वनी? मस्यू भन्ते। मस्यू। खः ला? छेँय् छेँय् झी टोइलेट मरुगु जमानाय् झी मांबौपिं बाज्यापिं पालय् झी टोइलेट गन वनी? कि झारय् वनी का। मला, गन गन झार दु अन अन ब्वाँय् वनी नि। छेँ नं भतिचा तापाक दुथाय् वनी नि। आः थ्व भगवान बुद्धया पालय् उपमा बियातःगु जुया, उगु इलय् नं थथे जुइमाःनि। भगवान बुद्धं बियातःगु उपमा। अले अय्‌नं झार दुथाय् वा लँय् गन गन दुथाय् व दिसा पिसाब यानाच्वनीबलय् आः थःत हथाय् जुयाच्वनी, अन दिसा पिसाब यानाच्वनी। मला, आः सुं छम्ह अन लँय् मनूत वल धकाः धाःसा, बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ थ्व। सुं छम्ह व लँ सुं मनूत वल धकाः धाःसा, व दिसा पिसाब यानाच्वनी मनू तसकं फुर्ति क्यनाः फुक्कसित न्हिलाः स्वयाः खँ ल्हानाः व ज्या यानाच्वनी ला? ज्या यानाच्वनी ला? च्वनी मखु नि। सुं छम्ह मनू वये साथं वं छु याइ? लाज शर्म दयाः, लज्या भाव दयाः वं छु फयांफतले ख्वाः त्वपुइ हं। थः म्हमसीकेत, थः सु खः धकाः म्हमसीकेत, छाय्धाःसा थःम्हं अन मज्यू ज्या यानाच्वन। लँय्‌पाखे च्वनाः अन दिसा पिसाब यानाच्वन। व सुनां खनी ला, सुनानं म्हसीका काइ ला, सुनानं क्वयाः खँ ल्हाः वइ ला धकाः लाज शर्म तयाः अय्‌नं व गुगु याइ हं। व थें तुं हे पाप कर्म यायेबलय् नं, अकुशल कर्म यायेबलय् नं सुनानं खनी ला, सुनानं धाइ ला, सुनानं अथे याइ ला धकाः व फुक्क बिचाः यानाः लाज शर्म दय्‌की। हिरिया बारे उल्लेख कने है। हिरि, हिरि। ला? व हिरि धइगु छु? देव धर्म, द्यः जुइत माःगु धर्म थ्व। अनं लिपा छु हिरि धइगु छु? लोकपालक धर्म, लोकयात पुरा पालन याइपतिं थ्व। फुक्क अकुशलयात पालन याइपतिं, फुक्क पापयात पालन याइगु धर्म जुयाः थुकियात छु धाइ? लोकपालक धर्म धाइ। आः झी दोस्रो पति वनी। दोस्रो पति छु? ओतप्प। ओतप्प, ओतप्प। ओतप्प धइगु कुशल चैतसिक जुल। अनोतप्प धाल अकुशल चैतसिक। अकुशल चैतसिक, थ्व निगू नं बिचाः या। अनोतप्प अकुशल चैतसिक, ओतप्प कुशल चैतसिक। आः थ्व ओतप्प पापया प्रति ग्यापः दय्‌केत, पापया प्रति भय त्रास दय्‌केगु खःसा व व्यक्तियाके नं प्यंगू कारण दय्‌केमाः है, प्यंगू, प्यंगू। बांलाक न्यँ, छु दु? प्यंगू। दक्वसिबय् न्हापां छु ले धकाः धायेबलय् पाप कर्म यायेत, अकुशल कर्म यायेत ग्यापः दय्‌के, ग्यापः दय्‌के। थ्व ग्यापः दतले नं वं छुं हे अकुशल कर्म याइ मखु, पाप कर्म याइ मखु। आः दक्वसिबय् न्हापां छु ले, थःम्हं थःत निन्दा याइ धकाः ग्यापः दय्‌के पाप कर्म यायेत। धाःगु थुल ला? जिं व्याख्या याना हे। थःम्हं थःत निन्दा याइ, थःम्हं थःत दोष बी, ला? थःम्हं थःत पश्चाताप जुइके माली धकाः बिचाः यानाः पाप यायेत ग्यापः दय्‌के हं। 1 नम्बर। 2 नम्बर, मेपिनिपाखें निन्दा, अपमान ला, व थें तुं हे म्वामां मरुगु खँ न्यनेमाली धकाः ग्याःपः दय्‌के हं पापकर्म यायेत। निगू वन हे। बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। हाकनं धाये। थःम्हं थःत निन्दा याइ धकाः ग्याना, थःम्हं थःत दोष बी धकाः ग्याना, थःम्हं थःत हे पश्चाताप जुइमाली धकाः ग्याना ला पापकर्म याये मते हं, 1 नम्बर। 2 नम्बर छु? कर्पिन्सं निन्दा याइ, कर्पिन्सं दोष बी, कर्पिन्सं म्वाःमरुगु खँ ल्हाइ, कर्पिन्सं अपमान याइ धकाः ग्याःपः दय्‌के हं अकुशल कर्म यायेत, 2 नम्बर। 3 नम्बर छु ले? जिं थुयाउ अपराध यात धाःसा, मखु ज्या यात धाःसा, जितः राजदण्ड बी, पुलिसं ज्वना यंकी, मुद्दा लगे याइ, जेलय् कुनी, वर्षौं वर्ष तक जेलय् च्वनेमाली आदि कथं दण्ड भयपाखें, दण्ड बारे बिचाः यानाः ग्याःपः दय्‌के हं पापकर्म यायेत, स्वंगू वन। अनं लिपा जिं प्राणिहिंसा यात धाःसा, अकुशल कर्म यात धाःसा, म्वाःमरु ज्या यात धाःसा, मरण पश्चात जि दुर्गति वनाः जन्म काये माली धकाः ग्याःपः दय्‌के हं। प्यंगू हिं ओतप्प, ओतप्प, ओतप्प दय्‌केगु खःसा थुया। का जिं भतिचा व्याख्या याये। छगू छु ले? दक्वसिबय् न्हापां थःम्हं थःत निन्दा याइ धकाः बिचाः यानाः अकुशल कर्म यायेत, पाप कर्म यायेत ग्याःपः दय्‌के हं। तसकं हे महत्त्वपूर्ण पति का। बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ थ्व। थन निगू दु हिं। मेपिंगुपाखें निन्दा याइ धकाः ग्यानाः अकुशल कर्म याये मते छगू जुल। थःम्हं थःत निन्दा याइ धकाः ग्यानाः अकुशल कर्म याये मते निगू जुल। थ्व निगू मध्ये बांलाक न्यना बिज्याहुँ। थ्व निगू मध्ये दक्वसिबय् चर्को पति छु ले? धयाबिज्याहुँ सा, छपिन्त थूसा। थःम्हं थःत पश्चाताप जुइ धकाः। निगू मध्ये तसकं भयंकर पति व खः। थःत थःम्हं निन्दा याइ। थःत थःम्हं निन्दा याइ, थःत थःम्हं पश्चाताप जुइ धकाः। थःम्हं थःत निन्दा याइ धकाः ग्याउ तःधं कि कर्पिन्सं निन्दा याइ धकाः ग्याउ तःधं? थःत थःम्हं निन्दा याइ धकाः। थःत थःम्हं निन्दा याइ धकाः। इपिं निगू मध्ये गु तःधं? 1 नम्बर तःधं। 1 नम्बर तःधं। निन्दा याइ धकाः ग्याम। तसकं बांलाः, तसकं बांलाः थ्व। ग्यानापुसे हे व खः। का बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। झी प्राणी हिंसा यानाः, खुया कया, व्यभिचारय् जीवन यानाः, मखु कलनाः, चुकलि कलनाः, म्वाःमरु भिंगु ज्या यानाः झीसं छुं न छुं पाप कर्म, अकुशल कर्म यात धाःसा कर्पिन्सं नं झीत निन्दा याइ। कर्पिन्सं नं झीत अपमान याइ। कर्पिन्सं झीत दोष बी। तर कर्पिन्सं दोष बीगु, कर्पिन्सं निन्दा याइ, छकः याइ, निकः याइ, स्वकः याइ, प्यकः याइ, न्याकः तक याइ धायेका। तर सदां सदां इमिसं निन्दा याइ मखु। अन निन्दा यात धाःसा मेथाय् वने जिल। टोलय् छेँ त्वःताः मेथाय् छेँ च्वं वने जिल। मला, थःगु छेँ त्वःताः मेथाय् छेँ न्याना च्वं वने जिल। टोलय् त्वःताः नं वने जिल, थःथितिपिन्त नं त्वःताः वने जिल, थन च्वनाः विदेशय् नं वने जिल। कर्पिन्सं निन्दा याइ, कर्पिन्सं दोष बी धकाः बचय् जुया। अथे वनीपिं नं दु नि। ततःधंगु अपराध यानाः, ततःधंगु अकुशल कर्म यानाः कर्पिन्सं दोष बी, कर्पिन्सं निन्दा याइ, कर्पिन्सं अथे याइ धकाः फेस याये मफयाः गुलिं गुलिं थःगु देशय् त्वःताः विदेशय् वनीपिं नं। कर्पिंगुपाखें निन्दा याइगु बचय् जुइ फु। छन्हु याइ, निन्हु याइ, एक हप्ता याइ, निन्हु याइ, याइ का। छकः याइ, निकः याइ, स्वकः याइ, प्यकः याइ का। तर कर्पिन्सं याइगु निन्दा, कर्पिन्सं याइगु अपमान, कर्पिन्सं याइगु दोष व न्ह्याबलें नं जुइ मखु का। तर दक्वसिबय् तःधंगु दोष धइगु छु ले? थःम्हं थःत दोष बीगु तसकं हे तःधंगु पति। थःम्हं थःत निन्दा याइगु तसकं हे तःधंगु पति। थःम्हं थःत पश्चाताप जुइकाच्वनेमाः धइगु तसकं हे तःधंगु पति। थ्व छन्हु निन्हु मर्यावनी पति मखु। थ्व छकः निकः वया मर्यावनी पति मखु। थ्व गबलय् तक वयेया थ्व? सी तयेबलय् मरणासन्न अवस्थाय् तकं वयेया। दसौं बिसौं वर्ष तक न्ह्यः थःम्हं यानातःगु अपराध सी तयेबलय् वातावाता कनाच्वनीबलय् लासा च्वनाच्वंमाःगु अवस्थाय् थ्यनीबलय्, हस्पिटलय् अन प्राण त्वःतेमाःगु अवस्थाय् च्वनीबलय्, आइसियुलय् च्वनाच्वनीगु अवस्थाय्, 17गू अवस्थाय् जुइमा थःम्हं यानातःगु अपराध, थःम्हं यानातःगु अकुशल कर्म, थःम्हं यानातःगु पाप कर्म यदि व मरणासन्न अवस्थाय् लुमना वल धकाः धाःसा, सी तयेगु अवस्थाय् वइत लुमना वल धकाः धाःसा, स्वयं थःम्हं थःत हे दोष बी। थःम्हं थःत हे दोष बी। थःम्हं थःत हे पश्चाताप जुइमाली। वयागु अवस्था वल धाःसा छु जुइ? लासाय् च्वनाच्वंच्वं मरणासन्न अवस्थाय् च्वनीबलय् वइगु शरीरभरि छु जुयावइ? पुरा हे मि च्याःगु थें प्वले जुयावइ। पुनावइ, जलन जुयावइ, च्वंच्वंछि च्वने मफयावइ। छाय्? थःम्हं याःगु फुक्क पाप लुमनावइ। थःम्हं याःगु फुक्क अपराध लुमनावइ। थःम्हं याःगु फुक्क मज्यू मभिंगु फुक्क लुमनावइ। व लुमनावइबलय् छु जुइ? थःम्हं थःत पश्चाताप जुइकेमाली। थःम्हं थःत पश्चाताप जुइ। थःम्हं थःत पश्चाताप जुइ धइगु छु? कुकुच्च। कुकुच्च। थ्व उद्धच्च व कुकुच्च। हला? पश्चाताप जुइ धइगु कुकुच्च। निगू तरिकां झीपिं पश्चाताप जुइ। छगू तरिकाया पश्चाताप छु ले? याये मत्यःगु ज्या याये लाये धुंकल। पाप याये मज्यू, पाप याये धुंकल। हैं? याये मत्यःगु ज्या यात। छगू छु? धाये मत्यःगु चिज धाये लाये धुंकल। याये मज्यूगु ज्या नं याये धुंकल। धाये मज्यूगु नं धाये धुंकल। थुल ला? मांबौपिन्त धाये मज्यूगु थःम्हं धयातये धुंकल। थः दाजुपिं, ततापिं, थःसिका थकालिपिन्त धाये मज्यूगु धयातये धुंकल। बिहारय् वनाः उलिमछि झी धर्मकर्म याःसां नं गुरुमांपिन्त धाये मज्यू धाये लाये धुंकल। भन्तेपिन्त धाये मज्यू धाये लाये धुंकल। आः व ला रिटर्न काये मफये धुंकल, व ला शब्द पिहां वने धुंकल। नाना प्रकारया म्वाःमरु खँत खँ ल्हानातये धुंकल। याये मत्यःगु याये लाये धुंकल, धाये मत्यःगु धाये लाये धुंकल। मरणासन्न अवस्थाय् थ्यनीबलय् व फुक्कं लुमना वइ। लुमना वइबलय् छु जुइ? लुमना वइबलय् छु जुइ? पश्चाताप। एकदम पश्चाताप। शोक, सन्ताप, पश्चाताप फुक्क वइ का। याना वइबलय् छु जुइ? सह याना सह याये फइ मखु का। पुरा हे थ्व शरीर छु जुया वइ? व पश्चातापया कारणं यानाः उकिं छु जुइ थ्व? पुरा हे थ्व जलन, जलन जुया वनी। प्वले जुया वइ। मि पू थें पुना वइ। मि च्वय् च्वनाच्वं थें जुया च्वइ। फुक्क पुरा प्वले जुया वइ। छगू धाये ला? छगू धाये ला? अले व यदि क्षमा ब्यूसा ले भन्ते? हँ? झीसं यदि छम्हय्सित मयय्क धाल का, अले व मनुखं लिपा क्षमा ब्यूसा झीत व पाप लगे, व छुं पाप लगे जुइ कि मजुइ? व मनुखं क्षमा ब्यूसा। व मनुखं क्षमा ब्यूसा मन हलुक यायेत जिल, मला। तर थःम्हं क्षमा ब्यु धइगु, क्षमा ब्यु धइगु पापं पूर्ण रूपं मुक्त जुल धाःगु मखु नि ला। खः ला? पूर्ण रूपं ला, पूर्ण रूपं ला क्षमा जू मखुत, धायेगु ला धाये। अय्‌जुयाः छगू उदाहरण बी का। जिं उदाहरण बी, छपिन्सं धयाबिज्याःगुत जिं उदाहरण बी। अंगुलिमालं 999 मनूत स्यानाः पति ध्यनाः माला दय्काः माला क्वखाया जूम्ह का। तःधंम्ह अपराधी व्यक्ति का। मनू स्याइम्ह धइम्ह साधारण व्यक्ति मखु नि, तःधंम्ह अपराधी व्यक्ति का। वया अपराधी व्यक्तियात लोकं समाजं सुनानं क्षमा मब्यू, तर भगवान बुद्धं क्षमा बियाबिज्यात। हँ? अंगुलिमाल थें न्ह्याम्हय्सित क्षमा बियाः भगवान बुद्धं स्वीकार यानाबिज्यात। स्वीकार यानाः भिक्षु यात। भिक्षु यानाः शासनय् लगे जुल। ध्यान भावनाय् लगे जुल। अरहन्त जुयाबिज्यात। भगवान बुद्धया कृपा, भगवान बुद्धया मैत्री, भगवान बुद्धया करुणां नं अंगुलिमाल छु जुल? अरहन्त जुल। व फुक्कं छु भगवान बुद्धं क्षमा बियाबिज्याःगु कारणं यात। तर वसपोलं याःगु अकुशल कर्म उकिया विपाक वल कि मवः? विपाक हनेमाल कि म्वाः? विपाक हनेमाल कि म्वाः? माल नि सा। थ्व ला माल नि सा। विपाक ला वइ नि सा। वं वं थाय् भिक्षाटन वंसा भिक्षाटन मरु। न्ह्याथाय् वंसां नं गुबलय् कपालय् घाःपा, गुबलय् छ्यनय् घाःपा, गुबलय् हि बा बा वय्का वयेमा। व फुक्कं छु अकुशलया विपाक। अकुशलया विपाक हो। ला, दुःखं तरे जुल। थः सुधार जू कारणं यानाः न्हापां गल्ती यात, थः सुधार जुल। सुधार जुयाः ला जाति जरा व्याधि मरण मुक्त जुयाः निर्वाण प्राप्त जुल, अरहन्त जुल। तर विपाक ला वल नि, थ्व ला जिं धायेत्यनागु। व थें तुं हे झीगु पाखें छुं न छुं गल्ती जुल, व क्षमा बिल धाःसा व क्षमा ब्यू कारणं यानाः थःत मन तये फत नि। व मन तये फु हे तःधं। होला, मन तये फत नि। जिं छुं गल्ती यात, गल्ती यानाः वं हे जितः क्षमा बिल धकाः धाःसा, मला, झीगु मन तये फत नि। तर थःम्हं याःगु विपाक थःत वइल कि मवइ? थःम्हं याःगु छु अकुशल कर्मयागु विपाक वइल कि मवइ? वं क्षमा ब्यूसां वइ, मब्यूसां वइ। थुल ला? अय्‌जुयाः विपाकयात गबलें नं व छु, विपाक छु, विपाकयात गबलें पने फइ हे मखु का। विपाकयात गबलें पने फइ मखु। थ्व लोकय् सुनानं विपाकयात पने फइ मखु। बरु कर्मयात पने फु का। कर्मयात पने फु, कर्मयात निषेध याये फु, कर्मयात रोके याये फु, तर विपाकयात गबलें रोके याये फइ मखु। विपाक वये वइ। होला। तर आः न्हाचः छपिं धयाबिज्याःगु थें जाने व अनजाने कथं छुं नं मखु ज्या याये लात वा मभिंगु ज्या याये लात, व व्यक्ति नं व करुणावानम्ह जुयाः, मैत्रीवान दुजुयाः, व गुणधर्म दुजुयाः वं झीत क्षमा बिल। तसकं बांलाः। मन तयेत ठीक जुल नि। तर पाप धइगु पाप हे का। क्षमा बीमा मबीमा? हें? अकुशल धइगु अकुशल हे का। मेपिन्सं क्षमा बीमा मबीमा, व अकुशल जुइ हे धुंकी का। जिल है, अब म्वाल। थुल ला? प्रश्न न्यंगु अनुसार थुल ला? का, तर आः झी कनाच्वनागु छु ले धायेबलय् थःम्हं थःत निन्दा याइगु, थःम्हं थःत पश्चाताप जुइके मालीगु, थःम्हं थःत दोष बीके मालीगु धइगु तसकं हे भयंकर पति। थ्व थःम्हं थःत दोष बीगु पति, थःम्हं थःत पश्चाताप जुइ धइगु आः जुइ मखु हो। आः छाय् जुइ मखु स्यू? झीत बिचाः याये मलानि आः। आः बल्लाःनि, निरोगी जूनि, ज्याय् व्यस्त जुयाच्वन ला, उखें थुखें ज्या याये लिमला। अय्‌सा झीत आः लुमनी मखु। थ्व लुमना वइ गुबलय्? ज्या मरया वइबलय्। थ्व लुमना वइ गुबलय्? ज्या याये मफइबलय्। थ्व लुमना वइ गुबलय्? बिरामी जुइबलय्। थ्व लुमना वइ गुबलय्? बिरामी जुयाः लासाय् च्वनेमाःगु अवस्थाय् थ्यनीबलय्। थ्व लुमना वइ गुबलय्? तसकं कमजोरी जुयाः छुं हे याये मफइ अवस्थाय् थ्यनीबलय् अले फुक्क लुमना वइ। छु लुमना वइ? धाये मत्यः धाउ नं लुमना वइ, याये मत्यः याउ नं लुमना वइ। ला, याये मत्यः याउ धइगु छु? फुक्कं अपराध, मखु ज्या, मभिंगु ज्या, म्वाःमरु ज्या, फुक्कं लुमना वइ। याये मत्यः ज्या याये लात। प्राणीहिंसा याये मज्यू खः, प्राणीहिंसा याये लात। खुया काये मज्यू खः, खुया काये लात। व्यभिचार जीवन हने मज्यू खः, व्यभिचार जीवन हने लात। झुठा खँ ल्हाये मज्यू खः, झुठा खँ ल्हाये धुंकल। चुकुली खँ ल्हाये मज्यू खः, चुकुली खँ ल्हाये धुंकल। कर्पिन्त म्वाःमरु ज्या याये मज्यू खः, तर याये धुंकल। थः श्रीमानयात, थः श्रीमतीत, थः जन्मदाता मांबौपिन्त मज्यू मभिंगु ज्या याये मज्यू खः, तर याये लात। आः छु जुल? लिपा फुक्कं लुमना वइ। पश्चाताप जुइमालीगु वया वइ। नुगः मुइकाच्वनेमालीगु वया का। हँ? जलन जुइकाच्वनेमालीगु, पोले जुइकाच्वनेमालीगु, हिस जुइकाः पिस च्वंकाच्वनेमाःगु थ्व हे। भगवान बुद्धं अकुशलयात परिभाषा ब्यूगु मखु ला, अकुशल धइगु छु? मन हिस च्वनेगु, मन पिस च्वनेगु, मन जलन जुइगु, उकियात छु धाः? अकुशल। अकुशल यातले उयागु स्वभाव हे वइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धं छु धयाः बिज्याःगु? थःम्हं थःत निन्दा याइ धकाः नं ग्याःपः दय्‌कि पापकर्म यायेत। कर्पिन्सं नं लोकं समाजं निन्दा याइ धकाः ग्याःपः दय्‌कि। थः दाजुकिजापिन्सं, थः तताकेहेँपिन्सं, थः न्यातिवर्गपिन्सं, थः पासापिन्सं, ला, थः जःलाखःलापिन्सं वा थः बिहारय् वनाच्वंपिं पासापिन्सं निन्दा याइ, अपमान याइ, दोष बी धकाः यानाः ग्याःपः दय्‌क्यं। छुकियात? अकुशल कर्म यायेत, पाप कर्म यायेत। अनं लिपा छु? दण्ड भय, दण्ड भय। दण्ड भय छु? दण्ड बीगु, दण्ड, पनिसमेन्ट बीगु। मखु ज्या यातले, अपराध ज्या यातले पुलिसं ज्वना यंकी, थानाय् कुने यंकी, ला, थानाय् यंके धुनले नाना प्रकारं झीत हिंसा याइ। अय्‌जुयाः दण्ड भयया कारणं यानाः नं अपराध यायेगु, अकुशल कर्म यायेगु ग्याःपः दय्‌की। अनं लिपा मखंसां नं बाखं न्यनाः ज्ञान गुण कयाः किताब स्वयाः झीत छगू ज्ञान दु नि। मज्यू मभिंगु ज्या यात धाःसा, अकुशल कर्म यात धाःसा मृत्यु पश्चात गन वनाः जन्म कायेमाली? दुर्गति वनाः जन्म कायेमाली। अकुशल कर्म यात धाःसा पशु जुयाः जन्म कायेमाली। अकुशल कर्म यात धाःसा प्रेत जुयाः जन्म कायेमाली। अकुशल कर्म वा पाप कर्म यात धाःसा राक्षस जुयाः जन्म काः वनेमाली। अकुशल कर्म, पाप कर्म, म्वाःमरु मभिंगु ज्या यात धाःसा नर्क लोकय् नर प्राणी जुयाः जन्म कायेमाली। थथे यानाः मरण पश्चात दुर्गति वनाः जन्म कायेमाली धकाः ग्याःपः दय्‌के हं। छुकियात? पाप कर्म यायेत, अकुशल कर्म यायेत। भगवान बुद्धं छगू उपमा बियातःगु दु का। छु उपमा बियातःगु ले धकाः धायेबलय् गुकी नग्वारा दु नि, नग्वारा। व नग्वारा मि ह्वाना ह्वाना च्याःगु मि तयातःगु नग्वारा। व मिलय् तयातःगु व नग्वारा, व थकयाः व छीबलय् छु जुइ? व नग्वारायात छीबलय् छु जुइ? फुइ। व मि नग्वारां झीत छिल ला फुइ। धायेबलय् मिखा दुम्ह व्यक्तिं नं, व नग्वारा धकाः स्यूम्ह व्यक्तिं नं, व मि तयातःगु धकाः स्यूम्ह व्यक्तिं नं ला, व नग्वारा ज्वनेत ग्याल कि मग्याः? ग्याइ। ग्याइ। भगवान बुद्धं नं कना बिज्याःगु छु ले धायेबलय् पाप धकाः धयागु नं व नग्वारा थें हं। नग्वारा थें हं पाप धयागु। अकुशल धकाः धयागु वया नग्वारा थें हं। अय्‌जुयाः भगवान बुद्धं झीत होश तय्‌के, वया नग्वारा थें न्ह्याःगु पापयात छी मते। व छ्यून धाःसा उकिं फुइ हे फुइ, उकिं नोक्सान जुइ हे जुइ, विनाश जुइ हे जुइ, विनाश जुइ हे जुइ। व नग्वाराया स्वभाव छु? फुइगु स्वभाव। व नग्वाराया स्वभाव छु? प्रलय जुइगु स्वभाव। व नग्वाराया स्वभाव छु? जलन जुइगु स्वभाव। गन छिल? ल्हातय् छ्यूसा ल्हातय् प्रलय जुइ। ला? कपालय् छिल धाःसा कपालय् प्रलय जुइ। गन गन छिल अन अन घाःपाः जुइ हे जुइ। उलि तक व चर्क मि ह्वाना ह्वाना च्याकातःगु व नग्वारा। नग्वाराया स्वभाव हे छु? प्रलय जुइगु। नग्वाराया स्वभाव हे छु? ताते जुइगु। नग्वाराया स्वभाव हे छु? जलन जुइगु। नग्वाराया स्वभाव हे छु ले? पीडा जुइगु। भगवान बुद्धं नं अकुशलया स्वभाव नं अथे हे। अकुशलया स्वभाव छु? फुइगु, हिस च्वनेगु, पिस च्वनेगु, जलन जुइगु, प्रलय जुइगु, ताते जुइगु, नाना प्रकारं पीडा जुइगु। अकुशलया स्वभाव हे। अय्‌जुयाः वया अकुशल यात धकाः धाःसा छु जुइ? दुर्गति वनाः जन्म कायेमाली, दुर्गति। प्रेत जुयाः जन्म काली, पशु जुयाः जन्म कायेमाली। अय्‌जुयाः दुर्गति भय बिचाः या, दुर्गतिया बारे, भय बारे बिचाः यानाः ग्याःपह दय्‌काः पाप कर्म याये मते, अकुशल कर्म याये मते। मेव मेव नं अझ कना वंसा यक्व दनि का नि। अझ थ्व हे खँयात मेव तरिकां कनातःगु दु कि ला, ग्याःपह दय्‌केगु लागि अझ मेव छगू निगू क्यनातःगु दु कि छु धकाः धायेबलय् ग्याःपह दय्‌केगु हेतु, हेतु कारण कथं क्यनातःगु छु। आत्माधिपत्येय, लोकाधिपत्येय धकाः। अनं लिपा धम्मानुपत्येय धकाः नं दु का। स्वंगू दु, गन गन निगू दु का नि। छु छगू छु? आत्माधिपत्येय। आत्माधिपत्येय धकाः धाःगु पतिं छु ले धायेबलय् थःम्हं थःत निन्दा याइ, थःम्हं थःत दोष बी धाःगु हे लाः वं का। आत्माधिपत्येय धाःगु। थःम्हं थःत अधिपति यानाः स्व हं। जिं थुया थुया अपराध यात ला, थुया थुया मज्यू मभिंगु ज्या यात ला, जितः थुया थुया तरिकां जिगु मनं हे जितः दोष बी। जिगु मनं हे जितः ला अपराधी ठाने याइ धकाः बिचाः याः। आत्माधिपत्येय। लोकाधिपत्येय धयागु छु, लोकं समाजं ला झीत थथे यानाः दोष बी, अथे यानाः दोष बी, थुकथं धाइ, उकथं धाइ, थुकथं निन्दा याइ, उकथं निन्दा याइ धकाः लोकया बारे बिचाः यायेथाय् अकुशल कर्म याये मते धाःगु। आः थ्व ठ्याक्कै छु ले, मेपिनिपाखें निन्दा याइ धाःगु पति कि। आत्माधिपत्येय धयागु थःम्हं थःत निन्दा याइ, थःम्हं थःत दोष ब्यू धाःगु जुल। लोकाधिपत्येय धकाः धइगु पति छु ले धकाः धायेबलय् मेपिनिपाखें थःत निन्दा याइ, अपहास याइ धकाः धाःगु पति कि। अले गुलिं गुलिं धम्मानुपत्येय धाःगु पति नं दु का। धम्मानुपत्येय। धम्मानुपत्येय धकाः धायेबलय् व अर्थ छु ले धकाः धायेबलय् गथे गथे पाप याइ, अथे अथे विपाक वइ। कर्म व कर्म विपाकया बारे ला विश्वास याना, कर्म व कर्म विपाकया बारे विश्वास याना ला गथे गथे पाप याइ अथे अथे फल दइ, गथे गथे पुण्य याइ अथे अथे फल दइ धकाः वयाव विश्वास याना ला गुबलें हे अकुशल कर्म याये मते, गुबलें हे पाप कर्म याये मते धकाः उगु तरिका नं भगवान बुद्धं कना बिज्यात। हे छगू छु ग्यापः दय्‌के, आत्माधिपत्तिया बारे बिचाः याना ग्यापः दय्‌कि, लोकाधिपत्तिया बारे बिचाः याना ग्यापः दय्‌कि, धम्मानुप्रत्तिया बारे, धम्माधिपत्तिया बारे बिचाः याना ग्यापः दय्‌कि अकुशल कर्मयात। का, अय्‌सा कना वंसा यक्व हे दनि थुकिया विषयलय् ला। थौं त झी थुलि हे ला 1.5 घण्टा वने धुंकल। छकः सकसिनं साधुकार बिया बिज्याहुँ। साधु, साधु, साधु। का झी उपासक उपासिकापिं, थौं पुरा हे झी अहिरिक अनोतप्प व हिरिओतप्प धइगु पति थ्व प्यंगू धर्मया विषयलय् झी थ्व धर्म उपदेश कनागु जुल। ला अझ नं यक्व थुकियात सम्बन्ध तयाः कनेगु दु। ला विभिन्न क्षेत्रय्, थ्व गुलिं जातक कथालय् वःगु धर्म कारणयात समावेश यानातयागु दु, गुलिं सूत्र पिटकय् गन गन दुगु धर्म कारणयात समावेश यानातयागु दु। जातक कथालय् नं बाखं त यक्व दु। ला बाखं फुक्क कना च्वनेगु सम्भव मरु। अय्‌जुयाः धर्म कारणयात जक जिं व्याख्या यानागु जुल। थ्व धर्म उपदेश न्यना बिज्याःपिं झी सकल उपासक उपासिकापिन्सं नं अभिधर्म कथं वा सूत्र पिटक कथं वा न्ह्याथागु न्ह्यागु तरिकां जूसां नं गु झीसं सीके माःगु छु ले धाःसा भगवान बुद्धं झीत पापं बचय् यायेत, अकुशल कर्मं बचय् यायेत, मज्यू मभिंगुपाखें बचय् यायेत वसपोलं झीके दयेमाःगु तसकं उच्चगु धर्म कथं ला बांलाःगु कुशल कर्म कथं क्यनातःगु छु ले धायेबलय् हिरि ओतप्प। हिरि दतले अहिरिक मदयावनी, ओतप्प दतले अनोतप्प मदयावनी। ला हिरि व ओतप्प दतल धाःसा गुकी लोकपालक धर्म कथं दयावइ, फुक्क अकुशलपाखें पाप कर्मपाखें बचय् जुइफुगु धर्म खः हिरि ओतप्प धयागु। अय्‌जुयाः उयाउ धर्म झीसं न्यनेगु जक मखु, ब्वनेगु जक मखु कि थःथःगु जीवनय् व्यवहारय् छ्यला हे वनेमाः। गुम्ह व्यक्तिं नं छ्यला वने फइ ला उइत थ्व धर्म रक्षा याइ का। ला धर्म थ्व अय्‌जुयाः झी सकसिनं बिचाः याःगु छु ले धायेबलय् हिरि उत्पन्न याःगु खःसा झीके छु गुण वृद्धि यायेमाल, जाति प्रत्यवेक्षण यायेमाल, आयु प्रत्यवेक्षण यायेमाल, पराक्रम प्रत्यवेक्षण यायेमाल, बहुश्रुत प्रत्यवेक्षण यानाः पाप कर्म यायेत लाज शर्म दय्‌केमाल। गुथें तुं हे भगवान बुद्धं मेगु नं छु धयाः बिज्यात, जाति महानता दय्‌काः, जातिया बारे महानता दय्‌काः, शास्त्रया बारे महानता बिचाः यानाः, दायादिया महानतया बारे बिचाः यानाः, धर्मपासापिं कल्याण मित्रपिंगु महानतया बारे बिचाः यानाः अकुशल कर्म यायेत, पाप कर्म यायेत लाज शर्म दय्‌के। गुथें तुं हे गु थ्व पाप कर्म बचय् जुइगु खःसा थःम्हं थःत निन्दा याइ धकाः ग्यापः दय्‌काः, कर्पिंगुपाखें निन्दा याइ, कर्पिंगुपाखें दोष बी धकाः ग्यापः दय्‌काः, गुथें तुं हे राजदण्ड, नाना प्रकारं झीत दण्ड बी, अपराध यात धकाः धाःसा, गुथें तुं हे मखु मज्यूगु पाप कर्म, अकुशल कर्म यात धाःसा मरण पश्चात दुर्गति वनाः जन्म काये माली धइगु ग्यापः दय्‌काः थ्व अकुशल कर्म मुक्त जुल। थुकथं झीपिं पापया प्रति लाज शर्म नं दत धाःसा, पापया प्रति ग्यापः नं दत धाःसा, झीगुपाखें न कायिक कथं अकुशल कर्म जुइ, न वाचिक कथं अकुशल कर्म जुइ, न मानसिक कथं अकुशल कर्म जुइ। थ्व स्वंगू द्वारं नं पाखें जुइगु ला 10 अकुशलं पूर्ण रूपं बचय् जुयाः ला भिंगु लँपुइ फलातिनाः याकनं याकनं झीत निर्वाण प्राप्त याना कायेत थ्व पुण्य झीत यक्व ग्वाहालि जुइ। अय्‌जुयाः उयाउ चैतसिक का, उयाउ शक्तिशाली पति, फुक्क पुण्य साधन यायेत ग्वाहालि जुइगु पति छु हिरि ओतप्प शोभना चैतसिक। व थें तुं थुखें पाखें फुक्क अपराध याइगु, फुक्क अकुशल कर्म याइगु, फुक्क पाप कर्मयात मूल हेतु जुइगु अहिरिक अनोतप्पयात हटे याना, अहिरिकयात हटे याना, उकिया सट्टा हिरि धइगु चैतसिक उत्पन्न यायेमाल। अनोतप्प धइगु अकुशल चैतसिकयात हटे याना, ओतप्प धइगु शोभना चैतसिक झीसं उत्पन्न यायेमाल। का थौंया धर्म उपदेश न्यनाः छलपोलपिं सकलें उगु तरिकां हे जीवन हनाः याकनं याकनं थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः निर्वाण तकं ज्ञान लाभ याना काये फयेमा धकाः आशिका।